होता न हां जी हमन के गलत एक मतलब कि यहाँ के अपन टाइम से बानी 1.5 घंटा का के अपन बैठल बानी आ कोनो ऐसा अश्लील बात नहीं खे जनी नहीं खन कहले आ मुन्ना भैया से सकरवाओ तो बारे कि मुन्ना भैया असली लिखे न अश्लील लिखे न कहां असली बात अश्लील अगर हम कह दे दो तो हम का डोम हो जाए हो ना जाए तू डोम बरले बर अश्लील कहतो बर जो करतो से सकरवाओ तो बर कहतर की ना चिटकुला कहले साली के कदू हमरा के पूछल कि कितना तुम 20 कहनी हम पूछन कि आप का तो 20 कैसे कहले हां कि तब 20 हो जाए कहले हन कहते कि अश्लील कहां बा अश्लील यही जे रहल यही जे का रहल जन कहानी हां यही जे अश्लील रहल यही जब मैं छोला अब बताइए एगो लड़का मजाक में कह देला सब बेंजू मास्टर होंगे भाई होंगे तो भौजी के लगा के कह देला कि भौजाई रखल है तो बेंजू वाला के कहला सब हां और वो ब्यास है हां हमरा बेंजू वाला के बताई पंडित जी हमें हां यहाँ के कहते नहीं कि ई त अपना माई के रखले बारे हां उनकरा माई के उनकर चाचा रखले बारे हां ठीक हाँ रोका हो नहीं ठीक कहला हां यहाँ के गोपालगंज शहर में अपन घर बनल बानी यहाँ के माता जी गाँव में रहेली वहाँ केहू ना रहेला चचे रहेले एक फरीक पर चचे बारे तो चचे सब देखत हो तरकारी सर सब्जी किनत हो इनका टाइम में कहां बजे रखी इनका टाइम में कहाँ बाकी केहू रख हां तवार के दिन गोपालगंज बस स्टैंड में रहेली अच्छा तू एक के सरियल ठीक कहला सब बोका कह ठीक कहला सब हम बेंजू वाला कहनी है उनकरा के ना त ते लइका न हवे है तुमकरा का कहतन चाचा हवन हमर ई सब ना एहू के माई के फट गीत संगीत में चलल जा चर चिटकुला कहले बनी वो कहाई लेकिन रौरा ऐसन बाऊ ना कहा लइका भइल बा पुत्री पुत्र रत्न के प्राप्ति भइल बा त दुगोला होता तो लइका भइल खुशियों के बात है आ लइका भइल दुखों के बात है कैसे लइका भइल खुशी कब होला बियाह शादी भइल 1.5-2-3 बरस के बाद लइका भइल तो खुशी होई मिठाई बांटो गांव के लोग के खियावो ब्यास के बुलावो फायरिंग करो होई नु लंगड़ लोग के चादर दो रोका खुशी होई नु आ लइका भइल दुखों के बात है कैसे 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 बियाह भइल आ 3-4 महीना के बाद लइका हो जा तो फायरिंग भइल नु होई होई कहां बा लेकिन अगुआ के कपार पर कहां बा ई त माल ठोक देले लइका भइल निमनो हो लइका भइल बाउरो हो कैसे लइका होके कुछ निमन चीज बन गई डॉक्टर मास्टर इंजीनियर हो गए तो निमन हो लइका भई आ सरवा लंगर हो गए तेल बड़ दुख मैं सरवा कालवे बैसाखी किने के पड़ी आ वो नाप के मिलबे ना करे मन में बहुत दुख हो जाला अरे बाप साफ मन में गिर जाए कि का हो गए अनेरे भइल त एगो ये तीनों लइका खातिर आ एगो बबुआ तीनों आदमी खातिर पहले एगो गीत आ तब लाइदारी में चलो एगो लाल के कई गो मतलब होला लाल मतलब रत्न भी होला लाल मतलब लइका भी होला कि अरे यारी पारी लाल बा बीच में दरार बा बीच रंग लाल बा और चटकार बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा कि लाल बिना के तना
लाल बिना कतना लोगनी संतानी हो गईल तो कितना लोग के जवानी पानी पानी हो लोग के जवानी पानी पानी हो सुनत हो कि तो मंच पर आई उठ जाए एगो लाल के कोई को मतलब बा कि अले लाल से बचा तारा लाल से बखा तारा लाल लाल पंडित जी देखिल पारा से बचा तारा लाल से बखा तारा अरे लाल लाल पंडित जी अरे देखिले यह लाल सिग्नल ना रहे देख बार राजधानी एक्सीडेंट हो गए कि लाल बिना एक्सीडेंट ना अरे राजधानी हो गई लाल बिना एक्सीडेंट ना जवानी हो गई तो कितना लोग के जवानी पानी पानी हो लोग के जवानी पानी पानी हो सोनू बाबा आए है छोटू भैया कि अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जेकरा घरे लाल नइखे गोदिया वो अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा अरे जेकरा घरे लाल नइखे अरे गोदिया वो कौन सुन बा कि यही लाल बिना अरे कितना अरे कहानी हो गई
कितना अरे लोग के जवानी पानी पानी हो गई